जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं आ चुके हूँ नया ब्लॉग वीडियो के साथ। त मन कैसे सब स्वस्थ हो, सब अच्छा हो, सब बढ़िया हो संगवारी? सबके लिए गुड मॉर्निंग, सबके लिए दिल से प्रणाम। त संगवारी हो, बहुत दुख के बात है कि आज मोर वीडियो डालत रहे ना, त स्ट्राइक मार दिस जाना यूट्यूब चैनल ह, मतलब वीडियो मोर डिलीट कर दिस संगवारी हो, डिलीट हो गइस हे, यूट्यूब ले ही डिलीट कर दिस मतलब। तो काहे यूट्यूब से डिलीट करिस नहीं पता, नहीं जाना, लेकिन जो थंबनेल बना रहे हो, टैग डाले रहे तेन शायद गलत हो गइस संगवारी हो, आने वीडियो बना रहे आने से कुछ कारण बताइस हे, गूगल में देखनी स्कैन करके, तो नहीं डल पाइस संगवारी हो, ओकर लिए क्षमा प्रार्थना मांगत हँव, माफ कर दे अपन छोटू भाई ला। आदमी ह के वीडियो डिलीट होथे ना तो बहुत दुख लगथे, काहे के दिन मेहनत करीबे संगवारी हो, दिन भर, दिन भर के वीडियो रहिथे ओमा जाना, बहुत मेहनत लगथे वीडियो बनाए में। आदमी लगथे कि 10 मिनट के, 15 मिनट के वीडियो बनाथे तो हो जाथे, इसे लगथे संगवारी हो, लेकिन नहीं होय, आदमी लगथे संगवारी हो। तो क्षमा मांगत हँव, आज वीडियो नहीं रही, बहुत दुख के बात है, दुख एक भी वीडियो करथे तो बहुत दुख लगथे संगवारी हो। काला देखबे? तोरे वीडियो बनाथे माँ। मैं नहीं देख सकती। नहीं देख। तो संगवारी तो मनीषा नहावा का आगे। ओई संगवारी हो, अम्मा हा तो नहीं, कदी राखी चला, राखी उहाँ लाके राखी ले आहे, राखी लेबे कि नहीं? मोर बांधबे कि नहीं ते राखी नोनी? बांध। बांधबे? अभी बांधबे? हैं? बांध लो। अभी बांधबे, अभी? कहिबे तब हो बांधू ना हो। हाँ। चला त रक्षाबंधन आए, राखी आए, देखे जावा तो मेरा। अच्छा, अच्छा, चल तो राखी लेबो नोनी। तो चलो फिर संगवारी हो, राखी बेचइया आहे भाई, देखथन। संगवारी हो, कट गिस हे भाई करा। टूट से गए रहे, काहे कटिस? काजल वो लगवाबे? हाँ? तो लेन त आन ओती लगवाबो आके। चल। लगवाबे, हाँ तो। ठीक। देख कैसे दिखा। नहीं देखा, चल ना चले। अरे अपन देख सकत हे दे, गौरव मोर भाई के एक आई फुल हो गए, जाना क्रिस 3 वाले चश्मा पहिने देख सकत हे। देख एक बार ले दोबारा नहीं होइस हे कि ना? ना, दोबारा तक होथे गा, दोबारा होथे जाना संगवारी दे आहे भाई। राखी लेबो चला ना, नहीं मोर बर राखी ली जाना संगवारी हे। अम्मा दे आहे भाई, चूड़ी फेर ओ चूड़ी लेथे, मैं मांगथँव त नहीं देवय। त ले डर बड़े अम्मा चूड़ी, अब राखी नहीं लेथस। राखी नहीं ले। राखी नहीं ले संगवारी हो। रहने बेटा। ये आ तोर बर। तो बहुत ही अच्छा अच्छा राखी हे संगवारी हो, देख सकत हो। काला लाव कमेंट करिहा, बताहा। अम्मा तो एतका कन चूड़ी छाट डरिस, महू ह अपन मैं ह संगवारी अपन मनपसंद के राखी पहिनथँव जाना। ए, कोन ह चांदी के कहत रहे गा? कतका कतका वाले? कम लगाबे न गा। एक नंबर के राधा कृष्ण के मूर्ति है, वो मूर्ति है चांदी। हाँ। तो संगवारी मूर्ति चांदी किथे, अब नहीं जाना होही। वापस तक हो जाही किथे, 1 साल के बाद, 2 साल के जब भी वापस कर, 50 में लूँ किथे, 100 रुपये देथे। देख सकत, बहुत ही अच्छा अच्छा राखी हे। ये तो बाबा कहाँ ले हुए लेके हैं? क्या? चला पा। कर ले। लाइट वाला राखी लेकर आए थे, ये बता दो। तो तोला तो बांधी बेटा, उसने वाला। हाँ, तो लेहा तो बांधी, हम तो सस्तिया बांधा दी भैया का। ये ले, देखा बांधा जी, ऐसे की। ए, रख देन भैया ले। त लुहू संगवारी हो, अच्छा अच्छा राखी तो आए हवय। अम्मा ने दे छांटा। त राखी ले लेच। अम्मा चूड़ी वाले थे, चलो फिर संगवारी हो ले लेथन। त संगवारी हो एला लिहिस हे, दुनो लिहिस जाना अम्मा ह। अउ एतका राखी लिहिस हे, सब कुछ लिहिस हे। अम्मा बहुत झिन हे काय, बहुत बड़े परिवार हे जाना संगवारी हो। एमा के एला लिहिस हे, तीनों लिहिस हे। मतलब एमा 600, 700 ठी निकालही, 700 ठी ले हे, तीनों के 700, 8-8 ठी। त संगवारी सब ला नी लेहे, 8-8, 9-9 ठी, एमा के 9 ठी, एमा के 10 ठी, एमा के 8 ठी, इसे करके ना एक गुच्छ गुच्छ मतलब ले संगवारी हो जाना बहुत ही। अउ ए दम्मा भी हवे दे राखी अउ छांटत हे रे भैया हे, त सस्ता में देथे भैया हे। हन गा, सस्ता सस्ता में राखी। 100 रुपये दर्जन कहत हे। अब जानथा संगवारी हो, बढ़ा बढ़ा के बताथे या सस्ता में देथे तहाँ। आज पूरा राखी के भंडार संगवारी हो, आज हमर गांव में देख सकत हे दे। एमा के सब म के ना लिही, एमा के कै ठी निकलवाही, एमा के 10, एमा के आठ ठी निकलवाही, एमा के एक गुच्छा, तीन गुच्छा, एत्ता कन, दू ठी हो जाही एमा के। तो बहुत, बहुत कन हे जाना संगवारी हो, भाई बहिनी का। चलो, ये दिन अभी ना लेके आइस सीमेंट, सीमेंट लेके आइस घर में नहकाए नहीं हे, अम्मा नहाए के जाना संगवारी। ते तीन ठी बसला नहकाए हन अभी मैं। अउ का सब्जी संगवारी हो, देख लेथन, खाना खा लेथन, का एक टाइम तक हो गया आज। मस्त दिखा सब्जी आज, वाह, पहले ते बढ़िया दिखा। चला फिर संगवारी हो, खाना खा लेथन, अम्मा आही त फिर नहकाबो, कैसे करबो अब, अम्मा रही त नहकाबो, काहे कि अम्मा नहाए के जाना, खाना खा लेथन ओकर रात ले निकाल के मैं खाहूँ, कोन खाही घर में, कोनो नहीं है। सुनना है। अरे देख सकत संगवारी हो, अभी मैं आया हूँ बाजार ले, अरे पूरा अंधियार संगवारी, लाइट बारे ल पड़ही मोला। का सब्जी बनात हे त बंधा भुंजिया। देखा तो राखी बोल देखा, देख तो संगवारी देखा देती, देखा ना। एहू ला अच्छा लगा संगवारी हो कि आई फुलू। हमर घर में ऐसे कोई नहीं संगवारी हो, कोई ला नहीं हो, सब लोग हे जाना, सबे कोई हो हे। अम्मा बस ला भी नहीं हो, अम्मा ला देख ना, घर ला साफ सफाई करिस त पुर्जा पुर्जा कम्मा हे, पूरा खराब हो गए संगवारी हो ना, नया लगवाए लगही, नया लाए लगही, खराब हो गए पूरा। आओ, कुछ नहीं दुई हो। मैं नोनी ल जाना संगवारी मार दिया। मोर पैसा ल देबे कि नहीं हो नोनी? मैं मारथा मैं, हाँ। हाँ वो। मोर पैसा ल दे, चुप्पे चुप दे दे भाई। देख लो, अब आई फ्लू होने वाला है संगवारी हो जाना। हो गए है, लाल लाल दिखत हाकी है। सब्जी बनाए है, कुछ खाए पिए के नहीं बनाए है, का भी खाली बंधा। साग तो चटक गया मनीषा। चलो खाना में खाओ संगवारी हो, रात तक हो गए। संगवारी हो, खाना पीना हो चुके है। आज के ब्लॉग इतने, अगले ब्लॉग में। तो वीडियो पसंद आई संगवारी हो, लाइक करिहा, कमेंट करिहा, और मोर चैनल में नया आए तो सब्सक्राइब करे झन भूलो संगवारी हो। सबके लिए बाय, दिल से प्रणाम, गुड नाइट सबके लिए संगवारी हो।